ধরি দুটি করা নেই নিজাপুর কর লম কর সখী আসন যাই পুছিলে লম কর मोर मकर था मुइलो मकर आलो ए तमर एडे बने बने का भाई सब भल चल रे ए मकर आलो ए भजन धान चालू करथिलो केना केना पाइलो का करबरे धानर कथा नि कहू भाई ठोरन मका हला जी सब लोटा खाई देला रे हमर मची धान हे पाइत पाइत जो का करू ई वर्ष सरकार घाटी दे ए बा कुंटल के 10 केजी पर काटी दो गुटे कथा मकर लवन निके जाई थी तो कार फाड़ कर देती ताले हे धानर पैसा कना पाबू हे ट्रक तो ट्रैक्टर तो 10 दिन तक रहतिला मंडी थी अरे रात ए बियमपुरे हे तुम पतर तुला थी कतई तलारी हमर पतर तुला नुए पावर भाई रात इडा तुला तुली चली छी सकालो जी कत ए झका झका चली छी आसे मोहल मुला पाइतिलो हां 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 छटकला पाइछ जे हे हमर आठे तो से पाइतिलो आई हमर ई मैनेजर आज्ञा ना हमर किशोर बाबू हे माने मुई पूरा भाटी के मी बडे आर दिन काहे ना बिकबो बोले सरा रखी मोराडे तो घरे घरे तोर मुरसर आर से तरबुज केते ट्रिप बाहरतला तरबुज खो तरबुज ओकना भातला मकरा हमर भारी रेट से सब लबल लबटटा सब सते का होय हमर कोदली आर तरबुज बोले भारी रेट हां गुटे का 100 200 तरबुज हे छेबा मकरा होय ओलो फगुनर पुनी राती इ हुरी हुरिया धुकरे दुतिका कहि बस तमे मर पिला बेलर सखा मकर तमे मर छुआ दिनर सखा लाइसेंस ते तोर हाथे अछि कि नहीं ए मकर अरे झाय झलमल झलिया पड़िते झिलपी पड़िचे खुपालो दुतिका अरे झाय झलमल झलिया पड़िते झिलपी पड़िचे खुपारे दुतिका तमे बरे पिला बेलर सखा मकर तमे बरे छुआ दिनर सखा फगुनर पुनी राती और होरिया झुकारे दुतिका फगुनर पुनी राती और होरिया झुकारे दुतिका तमे बरे छुआ दिनर सखा मकर तमे बरे पिला दिनर सखा मका होते सब बोले छे मकर हो अरे सरगी फूल बसना तेल सरड़ी पड़ छे कला मकर सरड़ी पड़ छे कला अरे पूर्व कालिया तेल का गोटिया पीली छ बंगला माल पूर्व कालिया तेल का गोटिया पीली छ बंगला माल सरगी फूल बसना तेल सरड़ी पड़ छे कला मकर सरड़ी पड़ छे कला बंगला माल पूर्व काली झलका गोटिया पीछ बंगला माल अरे बाहर
ଦେଇଛ ପଦା ଶାଢ଼ୀ ସପରେ ସପରେ କଟା ମର ରତ କଥା କହନି କାhala ଏ ତ ଲେଟ୍ରିନ୍ ସଫା କର ଶିକାର তোর ঘর মা গোটা কাহে ছর ছ আমার ননি সুরু ননি জানিছ তোমার ননি খটি নাই ছো তো হে এবে পড়া পড়ি কো আমার 80 দিক মা পাঠ পড়াছন টিউশন এবে দেই আমি টিউশন অস ই 2 মাস ওদি দেইছ তাকু তার টিউশন পড়ুছ ই মাস্টার তো 2 পাঁচ পিগরি ಅಂತ সুইত কেন পড়ছি নাই পড়াছন গো সকালু বেলতে বেলবুড়ে বেলতে পড়াছন কাঁ ছুয়ার ছুয়া বল তার সাঙ্গটা দুইটা মা হেলা আমার ঘর কায় কথা কইছ বলে কায় ছর ছুয়া দিডা আমি দুইটার মা হেবে এ ভে কেতে ষষ্ঠ ক্লাস পড়ে যাই 80 পড়ুছ না সত্য হয় তার তার সাঙ্গর ছুয়া মানে পিলা ছুয়া পাইল নাই কা মকর হো রত উদলিয়া যাইতলা যে খট ভিজেই দেলা বলি কি ঘরু নিকলেই দে হে কথা তো নাই কহবা মকর হো আরে পিধি দেই চপটা সারি সপরে সপরে ওটা মকর সপরে সপরে ওটা আরে বল কি চাই গলে তোমার জুলপি পড়েছে ভুট্টা আরে বল কি চাই গলে তোমার জুলপি পড়েছে ভুট্টা गागा बोली कचरा कचरा ने फिक्सन का इधर से गाड़ी का बोल चल केंटा ये पिंदी दे पता सारी सपरी सपरी ओटा मकरा सपरी सपरी ओटा मोले की चले गले तुम्हें जल पी पड़ो छे बुट्टा अरे मोले की चले गले तुम्हें जल पी पड़ो छे बुट्टा ये बिपिने बोले छे हे तो पड़े जैसा मात्रा हाथ रे कथा रे दुती का बिपिने बोले छे हे तो पड़े जैसा मात्रा हाथ रे कथा रे दुती का तमे मोरे छुआ दिन रे सखा मकरो तमे मोरे पिला बेल रे सखा ई झाई झले बोले झलिया पड़े ती झल पे पड़े जे खोपालो दुती का अरे झाई झले बोले झलिया पड़े ती झल पे पड़े जे खोपालो दुती का तमे मोरे छुआ दिन रे सखा मकरो तमे मोरे पिला बेल रे सखा अरे गोपा कोले ना करे ना भाई तुम्हें कहीं थे लगे अच्छा तो खुला खुले कहो ए किसा कौन कहि दे बोलते कहि दे मिगा नहीं मुही कहू जे हंदा हंदा का बोले गारसा मो ना छइलो पिला माने मो लागि पागल आगो दितिका बोलन कृष्ण संगात आत प्रेमेश्वर धानंद रसत का बोलो ए मालतिका बोलंती सुन संगात तो प्रेमेश्वर धानंद रसत ची देखो चेता कथा ए राधा बोले कोलु मुंडो विचार ए राधा बोले कोलु मुंडो विचार ए ननंद पोसे कानु श्री घर मा मने बण जाओ अरे न जानी कालिया कोई थिबे बा अरे न जानी कालिया कोई थिबे बा करलो बोलो चरा मन ध्यान दे शुरू छे देखो छ आ माराधिका पहिले बाई की हेलू अरे पापा चरित कहू सिखलू ए इने माराधिका पहिले बाई की हेलू ए पापा चरित कहू सिखलू
सबु जगह पिटबो इने ना पिटबो एने का हराय? 3 मास हो जरे जहाँ खाए बाती तीन जाओ मास। हाता तम ठासिरे जीवा धिका पहिले बत्ती हेलु ए पाप चरित्र काहु सिखिलु श्रीकृष्ण टंकी माने बन जा श्रीकृष्ण टंकी माने बन जा ताको नामे कहु न पाइलो जटे बजो कुंवर अरे कहिलु न जाई ओइ तो जारे दुती कालो दुती का हमर दुती का भाई खाई खेला जराई तोर लो दुती का नाहरा কথা মানে কথা আই কোচন যা এটা ভালো কথা মানে কোচ সে পিলা আরে খড়কে গেলে কইলে কোন কোন কই গলা দেলে পিলা ভুলা লোক কই গলা দেলে হেলে এটাও কেন্দা লাজ না লাগবে এটা কথা মানে আসির কোচ না হেইছিবা এই মোর মোর সব হাত লগালে বলে তোদের পিলা টকাই 5টা যদি মর্ডার নে করে যে বলে দেখবো কা মোর মোর লুকা চাবা মোর টেকামানকে ডাকবি কা হে কথা মানে ভাল নাই বকরা আর তোমার জজ ফিরিজ না হেলা তোর কেতকির ভঞ্জা পহলা বর নিজর ভঞ্জা তোর গর্ভটা বর হক ভঞ্জা জানিছ কাহার পরে কাহার পুয়া भी नहीं जाने पारता मैं নই हे नंद यशोदांकर पिला हे पिला के मुई तो भंजा बोलছিলো ভাই তোমার আরে ভঞ্জা নাই চলে আমার আরে আমার রাখলে রে ঝকা ঝক না না তোমার আরে চলো ভাই আমার বলাঙ্গির সুপুরে জানে না চলে আমার ভঞ্জা নাই বলি কি তো বলাঙ্গিরে আসি কি ঘাটি হচ্ছে ये মা ভঞ্জা ভঞ্জা না তো তোমার সুখা খাইতে হ্যাঁ লবক নাই সত্যি नेपाल के डाके मা ভঞ্জা করব ঠিক মার না কো আগদিতিকা বলন্তি শুনলা সহি শ্রী কৃষ্ণ নন্তি নন্দ কন্হাই ইমাদুতিকা বলন্তি শুনলা সহি শ্রী কৃষ্ণ নন্তি নন্দ কন্হাই আর বসুদেব ঘরে জন্ম হইলে আর কংসরে আসি গোপে বাড়িলে অষ্টমূল্য বাকা মারি আর অষ্টমূল্য মারি কংস গুছুয়ারি আগ অষ্টমূল্য মারিল মকর কংস গুছুয়ারি আর মকরাল সজনী মোর বহুল রইলে মথুরাপুরী সজনীল মকর মোর বহুল রইলে মথুরাপুরী হেটা তো মকরা হ্যাঁ নন্দসরা পিলা নুহে এটা কেনছি কিন্তু হে দেবকী আর বসুদেবর পিলা মকরা আমার ঘর হেটা হচ্ছে আমার নিজের ভঞ্জা হ্যাঁ হে দেবকী বসুদেবর পিলা হেলা গলে হেটা আমার নিজের ভঞ্জা দেবে না জানি পারবা হে হে পিলা হে অর্জুন পুরিয়া রাতি খালি উঠুছে বসছে উঠুছে বসছে বিতরা শুইবার নাকি না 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 উঠে করে রাতি সারা যেতে হেলা আমার কাজ দিবা খোটা খালি ছটপট হে পিটি হচ্ছে আর গো বাহিরে মকরাল নাই সতে যদি কহিথিল তুমি রহি নাই যাই এ মগার সর্প কমি রখ বলি মতে তোর এক্সপায়ারি ডেট গলা বলা কাহা তোতে নিকিল বলা ইনো 10 ঘর দুর্গা হলে আর কে পচা ভাই খৈরাড়ি হে বাবু কই চকরে আদরে सब पिन कोई चकरे आदरे लो राधे का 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 बोले छल चलो तोरे मो करलो हे जाऊ न तोरे जीवन तोरे নাই হে পারে বকরা তুমি হে পিলাকে কই দেব যাও নাই হে পারে हाथ तुम्हें नहीं गल नहीं चले চলে দেখো চল हाथ भांगबो का भांगी खाली तक 5টা पिला डोकामी हाथी नाच गुंडा गुंडा पिला बनके सत्य का हाथ तुम्हें नहीं गल नहीं चले तुम्हें नहीं गल नहीं चले लो राधे चलो इधरे मर कर लो जाऊ न तोरे जीवन तोरे जाऊ न तोरे
केनता हो जे देख का हो छ हेती हाँ हाँ तो इरा नहीं जबू लेटरिंग सफा करला सते का আর কানা হচ্ছে জানিছ গো মামু আগত তোমার বিনা কালিয়া সোনা চুরি চুরি মোর বাসিনা কালি কালি মোর বাসিনা তোমার বিনা নন্দর কানা চুরি চুরি মোর বাসিনা কালি কালি মোর বাসিনা আখির পানি তার মোরে আখির আখির পানি তার মোরে আখির রাতে চালাই ধরে মকরলো চাউল ধরে বিমান ধরে अन्ने खाऊच और पानी दुखनु कोचोनी रे हेड़की हेड़की हे पिलाई देख तो हे पिलागी ई माझी पाई करी के नेवा हे पिलाई त काना देखला बोलछ हां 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 मामा ग अन्ने खाऊच और पानी दुखनु मोहनी रे दुखनु कोचोनी केनता ढंग का चेहरा देखला बोलছে सते का हे गादला घाटे हे पिला देखि गिरी बाया है छे ठुका फिर छाड़ी आइतला जे हे मोर पुन माखुतिला लोगड़ी होतिला गाधी दउतिला जे घाटो सारा फेपोल खाली हे जाउतिला बोलते हे पिला भरमुचे आंडा खाउचे और पानी लगानु को मोहनी रे जकानु काए खानी पिपिन तुम लागे झुरी मोरे ओ पिपिन तो लागे झुरी मोरे न राते चलो इज्जत करलो टाउन थरे जीवन थरे मकर देखो तुम्हें जीबी नहीं बोलছি মু যাও যে পছে পস্তাইব দেখো মারাধিকা বইলে হেলো বায়ানি আর পাপ চরিত্র কেম্পা কহু পুনি রাধিকা বইলে হেলো বায়ানি পাপ চরিত্র কেম্পা কহু পুনি তুমি নাই তো হই খাই আর মান্যরে ফল যাসে নীলমণি মান্যরে ফল যাসে নীলমণি मोर मकर कहीं बात देखे देखिए हमारे घर में कुनो है ना क्या नहीं चीज़ कुछ नहीं अरे माई बनो जा रे पिटे केले है बाबू करो रे करो भाई कोई मोर पुरु अंतर लो करो
করবু নয়া হেগরে বন্ধু আইছিলে ବର୍ଷା ପିଠା ମରା ସବୁ ଦେଇଥିତା ଯେ କା କରବ ଟାଇମ ହେଲାନ ମକର ସମୟ କାହାକୁ ଅପେକ୍ଷା ମକର କରେ ହୋ ନାହିଁ। ଯାହା ହେଲାନ ମକର আর ଯଦି ବି ହେପିଲା କହିଛ ବୋଲି 87 କହୁଛ ହେପିଲା ଦେହ ଯଦି ରକ୍ତ ଅଛି ହେପିଲା ଦେହ ଯଦି ସାହସ ଅଛି ସତ୍ୟ ଯଦି ତାଙ୍କର ମା 10 ମାସ ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରିକି ଜନ୍ମ କରିଛନ୍ ବୋଲେ ହେପିଲାକେ କହିଦବ ଯେ ହେପିଲାର ସଙ୍ଗେ ମୋର କଥାବାର୍ତ୍ତା ই রানীর বি মন হেপিলার সঙ্গে আমার কথাবার্তা হেপিলাকে মুই রাখমি হ্যাঁ আর হেপিলাই কই দেবা যে হেপিলা আমার ঘর কে আসবে দেখি তারে দেখুছ তোমার শাশ নন্দর ঘর ই রানী তুমি ঘরে মোটা কেনা বাহির পারবার মকর আর হেপিলাকে কই দেবা যে হেপিলা আমার ঘর কে দেখুছ আসবে পিলাকে ডকাই করছে দেখুছ ঘর কে সাক্ষী তক বীর মুড়ির মাঝি মানে মঠিয়া ফটাবা কবাট ভঙালে জানবা ফির নিন্দা করছবা তোমার ঘর মাঝি মানে মকর জ আগদতিকা বইলে যাউছি মুহি সর করুতে আগদতিকা বইলে যাউছি মুহি আর মোবন সজনী মানিল নাহি শুনি রাধিকা ন দেলে উত্তর শুনি রাধিকা ন দেলে উত্তর আর গলা বাটে তো দেখ চূড়ারে মারিব কাড়িতে ঘর আগদতি পরবেশ কৃষ্ণ পাশর যে আগু দক্ষিণ যশোদা সুত পচারন্তি সহি গো কি বইলে রাই আগ পচারন্তি সহি রে কি বইলে রাই দুটিকা গো সখির কহ মন হেউ স্থির গো ধন কহ মন হেউ থয়া তুমি একলা আলো যে মোর রাধা মাই সেটাই দুতু তুই একলো হলো তুই হেন্তা বই কেনতা আলো গাড়ি পাইলক নি বাটে नाश्ता पत्र कलक नी हाँ गाड़ी भर टाइम के पायलक नहीं बाटे मुठे खायलक नहीं खावा पीवा लगी दिलक नहीं मोर मोई कहाँ बोले रसगुल्ला पड़े खाबू माई कहाँ बोले মোর মনটার কেন আছে বলছো কেন के नहीं होचे মোর মনটা মোর রাধা মাই তো ये बा ना कान मोर मूर्ख আর বিনা আমি বলতে না পারে कथा तो सुन কহ কহ जाई थी तुम माई घर के सीधा कथा कहला হয় গো কহ जाई थी तेरे घरे मुनुष पिला उठे नहीं हैं ताहले से पिला कह दे तो आयला आयता बोले बने हेता बोले মতে কহি পঠাইছ এতে বল নাই কহত না মই যাই সারতি ন তোমার মাসি যে তোমার লাগে পিঠা মোড়া বন্দোবস্ত করেছে বলা বনাইছন বল এড়কে এড়কে মোড়া খালি হ্যাঁ নাই কহত না মই পুরা মাসে হান খাবার গো জাগির খাইতি পহলা মাস মাস কর রাখো আজি আজি ন সুজাই দেব হ্যাঁ হলা জীব বা হ্যাঁ ঠিক আছে দুতে ই অভাগিনী টিকে সুদয় হব টিকে টিকে চিন্তা না কর হেলা রেড়া খুলা আড়কে টিকে আইব হ্যাঁ হ্যাঁ ফোন ফান করুথিমি বি হেলা ঠিক আছে মনে পড়লে টিকে ফোন করব হ্যাঁ দুতে ঠিক আছে তুমি যাও হেলা যাও যাইতিলে যে কালা জলদি পলে আলো হ্যাঁ দে অর্জুন পুরিয়া হ্যাঁ হ্যাঁ ই রেড়া খুলেঙ্গে টিকে মিস করছি তো হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে খাইগা